कम्म करने आह्ले न। में अज्ज गल्ल करगा, तुस अज्ज गै इ'नेंगी पुच्छी लैओ। खैरल दी पंचायत ही, नूर मोहम्मद होर सरपंच होंदे हे। खैरल दी पंचायत, नूर मोहम्मद होर सरपंच होंदे हे। हून दस्सो, सरपंच उस पंचायत दे बिच कम्म करी सकदा पूरी च? पगड़ी बन्नियै लेना। आपूं एमएलए जेल्लै में बनिया, उं'दी उं'दा मिगी सैह्योग रेहा, धक्की चढ़दे होंदे हे। सारें कोला पैह्लें कम्म शुरू कीते जिसलै, ते अम्मी आपूं में आखेआ, "इ'नें पंचायतें गी बाहर की करिए?" उत्थै सड़क बी बनाई, और सड़क बनांदे बनांदे थोड़ी सारी कसर लगी। नमस्कार, इस समय कांग्रेस का कार्यक्रम संजोगघर रियासी में चल रहा है और पूर्व मंत्री जुगल किशोर शर्मा जी लोगों को, कार्यकर्ताओं को कांग्रेस के संबोधित कर रहे हैं। पगड़ी ते नगर च स्कूल चली जा। जेह्ड़ा नगर दा स्कूल हा, ओह् इक लीने पर खड़ोते दा हा, त्रै कंधां हियां, चौथी कंध नेईं ही नुआढ़ी। नेईं तां दिक्खेओ जाइयै तुस, उसलै में एमएलए नेईं हा बनदा। फ्ही सारें कोला पैह्लें में उत्थै कम्म शम्म शुरू कीते, उस पासै कम्म शम्म शुरू कराए। इस आस्तै में तुसें सारें गी इक गल्ल करी सनाना कि असें उस दौर दे बिच कम्म शुरू कीते और ओह्दे बाद एमएलसी तुसें मिगी बनाया, पार्टी ने बनाया, रियासत जम्मू कश्मीर च एमएलसी। जिन्ने पैसे, जिन्ने सीडीएफ, जिन्ने कम्म उसलै कराई सकदे, कोलेशन थी, मिनिस्टरें कन्नै लड़ी लड़ी असें ओह् बी कम्म कराए। तसीलें दे सिलसिले बिच तसीलां खोह्लियां। अज्ज हून बड़ी बदकिस्मती ऐ कि इस सरकार ने जेह्ड़ी सैंटर च ऐ, अज्ज में माफ करना सनागा, सरपंच पावरफुल असें बनाया। इक पंचायत दियां दो दो त्रै त्रै पंचायतां बनाइयां। अज्ज पंचायत दे बिच सरपंच बी मजबूत हा साढ़े टाइम च। बीडीसी दा चेयरमैन ते था निं, डीडीसी दा नेहा हा, एमएलए ते सरपंच हे। तुस अपने राम राम करियै दिक्खो, जेह्ड़े अपने ईस्ट गी, अपने देवतें गी दिक्खो, उसलै सरपंच किन्ना पावरफुल हा। अज्ज सरपंच रेहा कुतै खाते च? जेकर सरपंच कन्नै बीडीसी ते डीडीसी निं होऐ, सरपंच निं होऐ। नेईं तां इ'नें राम राम करियै चुक्को, इ'नें बीडीसी ते डीडीसी कन्नै चलना पौंदा। अगर बीडीसी ते डीडीसी दी हालत ऐ, उ'नें बी पता कक्ख निं, असें केह् करना, केह् प्लान उं'दे कोल, कोई कम्म निं। उ'नें आखो, इक सड़क, अज्ज डीडीसी दा चेयरमैन बने दा होऐ जिस इलाके दा, ओह् अगर 7 किलोमीटर सड़क निं बनाई सकै, ओह् केह्ड़ा चेयरमैन ते केह्ड़ा मैंबर होआ? अज्ज कोई आखै कि महाराज, में तसील खोह्लनी ऐ मोहाली दे बिच, लेकिन उत्थै सड़क निं ऐ, ते जे 7 किलोमीटर सड़क निं बनाई सकदे हो, फ्ही केह्दे कथां गा दे, केह्दे भजन गा दे, आखा दे, "महाराज, बीजेपी बड़े कम्म करा दी ऐ", ओह् केह्ड़े कम्म करा दे तुस? में हून मीडिया गी इंटरव्यू देआ दा, में आखेआ, मैंबर ऑफ पार्लियामेंट इक निशानी दस्सी दे रियासी काउंसल, सवाए इसदे कि आटा दित्ता हून ते फोटो लग्गे दा। एह् भाई, अस बी दिंदे हे। इक रियासी कांस्टीट्यूएंसी दे बिच इक निशानी दस्सी दी। 6 सालें दा समां दे बारे अस ओह् सैंट्रल स्कूल बनना, हालांकि ओह् कोई स्हान नहीं ऐ एमपी दा। कोई बी सरकार हो, उस सरकार ने जित्थै जित्थै डिस्ट्रिक्टें दे मताबक जेह्ड़ी जेह्ड़े चीजां होंदियां न, ओह् देनियां गै देनियां। हून इत्थै बड़ी बदकिस्मती ऐ कि डिस्ट्रिक्ट दे बिच स्कूल बनना नेईं आवा दा। हून दस्सो, जिस बेल्लै कुतै इंटरव्यू होंदा, इंदा ब्लाक प्रेसिडेंट ऐ, ओह् जिसलै शुद्ध हिंदी बोलदा, "हम तो लेकर रहेंगे, वास्तव में बात ये है, तकरीबन ये है।" ओह् मीडिया आह्ले आखदे, "भाई, लोग बड़ा गल्ल करा दे।" हाँ, लोगों की बात भी जरूरी है, वो भी ठीक कहते हैं, लेकिन ऐसे हालात हैं कि हम लेकर रहेंगे जब तक है मोदी। जब हम पार्लियामेंट की इलेक्शन में जाएंगे, स्कूल खोल कर जाएंगे। ओह् ठीक है, खोल दियो। इक स्कूल आस्तै असें जिसलै रियासी डिस्ट्रिक्ट नेहा हा, अज्ज जाइयै दिक्खो तुस, जेह्ड़ी एग्रीकल्चर यूनिवर्सिटी ऐ, ओह् उधमपुर डिस्ट्रिक्ट च आई, असें उत्थां चुक्कियै इत्थै आंदी। जाइयै पुच्छो, डिस्ट्रिक्ट दे बाद च बनेआ, डिस्ट्रिक्ट दा कोटा। यूनिवर्सिटी कैंपस आया, विभाग जा दा असें उत्थै जंड च खोह्लेआ। अज्ज बड़ी बदकिस्मती ऐ कि जिन्नी गल्लां तुस खु'ल्लियां मेरे कन्नै करी सकदे, अज्ज मंच उप्पर जिन्ना तुस मिगी क्रिटिसाइज करी सकदे, उं'दे मंच उप्पर नहीं बोलन होंदा। जाइयै दिक्खो, कोई खोह्लियै दिक्खो उत्थै जेह्ड़े गेदे न, जेह्ड़े गेदे न, जेह्ड़े हैन ना उत्थै, बीजेपी दे कन्नै नहीं बैह्स करी सकदे। खास कर जतिंदर कंड ते कोई गल्ल नहीं कर, मीडिया नहीं करी सकदे। वर्कर दी गल्ल बक्खरी ऐ, मीडिया नहीं बोली सकदा। हां, उं'दे कोल इक ऐ कि भाई, उं'दे कोल इक जादू दी छड़ी ऐ, ओह् किन्ने चिर चलानी, किन्ने चिर नेईं चलानी, गल्ल बक्खरी ऐ। साढ़े च, असें अज्ज तक मीटिंग ऐ, साढ़े च कमजोरी केह् ऐ? में केई बारी सनाना होन्ना, साढ़े बिच अगर कुसै पंचायत बिच दो सरपंच इलैक्शन लड़ा दे, पंचायतां मतियां बनाई ओड़ियां, लड़ाइयां सरपंचें दियां चुत्थना च पड़े, मतलब लड़ाइयां पैंचें सरपंचें दियां चुत्थना च पड़े। ते भाई, ओह् इक्कै करी सकदे, चुत्थना, जेह्ड़ा बी कांग्रेसी चुत्थना, उसी तुसें चुत्थना गै चुत्थना, ओह् कि'यां निकली सकदा? इस आस्तै में तुसें सारें गी आखना, अज्ज दी डेट दे बिच बीडीसी फेल ऐ। मास्टर जी ने ब्लाक, केह्ड़े ब्लाक दिवस मनाए जां ब्लाक दे बिच उ'नें आखेआ कि महाराज, असें बैक टू ब्लाक जाना। अफसर भेजे, महाराज, इक इक दिन, दो दिन स्टे करना। पुच्छो इ'नेंगी, ओह् कुत्थै गेई स्कीम मुक्की? अज्ज इस करी में सारियां गल्लां तुसें सनाना, नौकरियां लगाई सकदी ऐ, कांग्रेस लगाई सकदी ऐ। लगाइयां बी हैन, परमानेंट बी असें करने। और लगाइयां बी हैन, असें लगाइयां, चाहे आरईटी टीचर लगाए, चाहे पीएचई लगाए, चाहे पीडब्ल्यूडी लगाए, चाहे बिजली लगाए, कुछ परमानेंट होए, कुछ नेईं होए, ते भाई सरकार जेह्ड़ी आई, ओह् कानून बना दी, करचै केह्? कि केईं लोक आखदे, "महाराज, तुसें प्रोटेस्ट करना चाहिदा।" अस करने आं प्रोटेस्ट, साढ़ी पार्टी करदी ऐ। एह् जरूरी निं ऐ कि रियासी च, पूरे देश प्रोटेस्ट होआ दे। अज्ज तुस दिक्खो प्रोटेस्टें दी हालत, किसान प्रोटेस्ट करा दा, कोई सुना दा निं, त्रांबड़ा मारी मारियै बाल करियै डोगरे। अज्ज एह् जेह्ड़ी हिंदुस्तान दे बिच पॉलिटिकल सरकार नेईं ऐ, हां, लेकिन लोकें बिच बी जुनून पेई गेदा, साढ़े च कमी ऐ, अस आपूं बिच्चें कसमकस करा ने। अज्ज कुसै ने, में अगर थोह्ड़ा 2 मिंट कुसै कन्नै गल्ल करी ओड़गा, ते दूए ने आखना, "जुगनू ने अज्ज थुआढ़े कन्नै गल्ल कीती ऐ, सोनू कन्नै करी ओड़ी ऐ ते आशू कन्नै निं होई ऐ।" में केईं बारी एग्जाम्पल दित्ता अपने इलैक्शन च कि इक महात्मा हे, ओह्दे चेले ने, दो चेले हे, उ'नें रोज ध्याड़ी चेले लड़दे रौह्ना, आखना, "एह् महात्मा मेरा", दूआ ने आखना, "मेरा महात्मा।" उस लड़ाई दे बिच महात्मा बी परेशान होई गेआ। महात्मा ने आखेआ, "भई, एह् चंगी फाही बनी ऐ, जे नुहाड़े इक दे घर चाह् पी ओड़ी ते दूआ नराज, जे दूए दे चाह् पी ओड़ी, ओह् नराज।" इक दिन ओह् महात्मा सुत्ते दा हा ते आखेआ, "में लत्ता चिक्कनी।" इक ने लत्त पकड़ी ओड़ी सज्जी, दूए ने पकड़ी ओड़ी खब्बी। इक सज्जी चिक्क लगा, इक खब्बी चिक्क लगा। ते सज्जी आह्ले ने 2 मिंट जाना पेई गेआ बाथरूम, ते जिसलै कोई सुत्ते दा होऐ ते महात्मा गी नींदर आई दी ही, उन्नै गलती कन्नै लत्त चुक्कियै ते खब्बी पर रक्खी ओड़ी। ते खब्बी आह्ला चिक्का दा हा, उन्नै सोटी चुक्कियै ते सज्जी चुत्थना शुरू करी ओड़ेआ। उन्नै चुत्था दा इक दिन महात्मा बी उट्ठी, ओह् बी I गेआ, "तूं किसी चुत्था दा इसी?" आखा, "महाराज, इस करी चुत्था दा, न्हाड़ी लत्त ऐ, मेरी आह्ली पर आई।" एह् स्हाब होई गेदा इत्थै, कोई ऐसा निं ऐ, कोई पंचायत कमजोर निं ऐ। अस लोक जाइयै लोकें गी मजबूर करी सकने, लेकिन एह् जेह्ड़ा चुत्थने आह्ला कम्म ऐ खराब। में इस करियै गल्ल सनाई कि असें इलैक्शनां दिक्खियां पैंच दियां, सरपंच दियां दिक्खियां, दो दो बी खड़ोंदे रेह्। में जित्थै सरपंच दो खड़ोते दे, उ'नें निं गेआ, कुतै कोई नजर मारना। बीडीसी दी इलैक्शन आई, में बड़ी कोशिश कीती, बीडीसी दी इलैक्शन दे बिच बी कोई झगड़ा निं होआ। बड़ी बदकिस्मती ऐ कि असें पार्टी ने आखेआ, "महाराज, इलैक्शन जाना," क्योंकि एह् जेह्ड़ी सैंटर च सरकार ऐ, एह् बी सनांदी निं कुसै इलैक्शन कदूं ऐ। अज्ज थुआढ़ी मीटिंग होई, इस करी में तुसें सनाना, केह् पता रातीं फैसला करी ओड़ै, सवेरे असैंबली दी इलैक्शन। एह् दिल्ली आह्ले फैसला करदे, कोई पता निं लग्गा। हून परेशान, जदूं दा काबुल ते अफगानिस्तान होई दा ना, हून तूती उड्डी दी, हून कक्ख निं, हून मतियां गालियां कड्ढा दा रविंदर रैना। अज्ज बी कड्ढियै गेआ ते हून इत्थूं लगे। उ'न्नै आखेआ होना, "हून पाकिस्तान ने पड़खच्चे उतारी देने।" अजें ओह् केईं बारी आखना कि तुस पाकिस्तान दे पुतले फूकदे। कोई इंसिडेंट होई जंदा, असें बी आखना कुसै दे घर कैजुअलिटी होऐ, अस बी थुआढ़े कन्नै आं, उस दुखै कन्नै अस शामल होना कि गलत होआ, मिलिटेंट ने मारेआ। इत्थै पुतले फूकदे रियासी दे बिच, जम्मू बिच, भाई फूको पाकिस्तान दे। ते पाकिस्तान दे फूकियै केह् करगे? पाकिस्तान दे दूर बैठे दे। चलो, तुस इक अपना इच्छे दा, इक तुस गुस्सा जाहिर करदे ओ, लेकिन ओह्दे बी फूको कि जेह्दी नलायकी, जेह्दी स्टेट च सरकार ऐ, जेह्दी स्टेट दे बिच गवर्नर ऐ, सैंटर च सरकार ऐ, नुहाड़े बी फूको, नुहाड़ी गलती कन्नै होआ दा। ओह् निं फूकने, उसी निं आखना कक्ख बी, ओह् बंदा लगदा। अस लोक मार्केट दे बिच जवाब निं देई सकदे। इशू इन्ने न, गल्लां इन्नियां न, गलतियां इन्नियां न। अज्ज की के साढ़ी कमजोरी ऐ कि अस जवाब निं देई सकदे। साढ़े सैल्फ इंटरस्ट, पैंचें दा इंटरस्ट अपना सारा गै, मेरा खबरै में एह् बोली ओड़ां ते मिगी बीडीसी आह्ला खबरै मेरी कम्मै दी रकावट निं पाई ओड़ै। बीडीसी आह्ला मेरे कम्मै दी रकावट पाई ओड़ै, ओह् बोलना घट्ट, ओह्दी फी बंद। ओह् सोचदे खबरै बीजेपी दी सरकार ऐ, कुतै अफसर मेरी निं सुनै। में तुसें सारें गी आखना कि पैह्लें दफ्तर ते अस खोलगे, इत्थै मजबूती कन्नै बौह्गे अस। जुगल किशोर ते सलारिया क्यों? तुस लोक पैंची दी इलैक्शन लड़दे ओ, सरपैंची दी इलैक्शन लड़दे ओ, क्या तुस अफसरें गी, असेंगी एह् पता लग्गा कि प्रोटेस्ट होआ दा, उस प्रोटेस्ट दे बिच जाना जरूरी ऐ, क्योंकि उत्थै सरपंच होर बैठे दे न, जां जेह्ड़ा जित्ते दा जां हारे दा बैठे दा, अस उत्थै जाइयै लड़ने जरूरी ऐ। सरपंच पैंच घर बैठे दा, ओह् आखदे, "महाराज, गल्ल ठीक ऐ, लेकिन मुंशी राम सलारिया दा लक्क सिद्धा निं ऐ।" सरपंच पैंच घर बैठे दा, ते महाराज जुगल होर निं आवा दे। तुसें कोई लड़ाई कीती ऐ? में इस करियै सनाना, एह् मंथन होआ दा आपूं च। तुस प्रोटेस्ट करो, सद्दो असेंगी, अस नेईं आचै ते शर्त ऐ, असें ते करना करना प्रोटेस्ट। अज्ज दिक्खी लैओ, ज्योति मैडम बैठी दी ऐ, में केईं बारी सोशल मीडिया दिक्खना, इसने जिस स्हाबै दा धखाए दा होंदा, अज्ज डीसी दफ्तर चली, डीसी दफ्तर डरदा न्हाड़े कोला कोई बीजेपी शीजेपी। और एह् बी तुसेंगी वैह्म ऐ कि महाराज बीजेपी निं सुनदा, कोई अफसर निं सुनियै राजी। इस बेल्लै अफसर बीजेपी आह्ले बी दुखी न। बीजेपी आह्ले बी आखो कि महाराज टैलीफोन करियै दस्सो, में बी करगा टैलीफोन। कोई निं सुना दे ऐ। में कटरे दी गल्ल निं करगा, रियासी दी, कि कटरा कमर्शियल स्टेशन ऐ, उत्थै सुनना जां नेईं सुनना कुतै मैटर निं ऐ, उत्थै पैसे दे सिर पर सारी गल्ल। लेकिन रियासी कॉन्स्टिट्यूंसी दे बिच अगर कोई ताकतवर, चाहे ओह् जित्ते दा चाहे हारे दा, जेल्लै डीसी दफ्तर जाए ना, डीसी दफ्तर बारिया दिक्खो ते में कोह्का आया, जाएओ कुस बेल्लै मैडम कन्नै। जेल्लै मैडम जंदी ऐ, पंज सत्त माह्नू कन्नै होंदे न, ते डीसी आखदा, "फटाफट भेजो ते गल्ल सुनो ते भेजो, नेईं ते इ'नें सड़क बंद करी ओड़नी।" एह् बेसिकली सियासत जि'यां तुस मिगी आखा दे सड़क बंद करो, असें कीती दियां, अग्गें बी करने आं, लेकिन तुस लोक पैंच ओ, सरपंच ओ, म्युनिसिपैलिटी ओ, थुआढ़े कोल लीडर ओ, तुस निकलो बाहर, कुतै देओ धरना। जुगल किशोर जेल्लै पिच्छें निं जाग ते सैट्ट। हून धाम बी अ'ऊं करगा, खलाका बी, थालियां बी ते पत्तलां बी अ'ऊं चुक्कगा, ओह् थोह्ड़ा मुश्कल होई जंदा भाई। एह् ठीक आखेआ, केइयें बोले ने आखेआ, "महाराज, सारियां गल्लां चुक्कना सिर होंदी सी, पंचायतां बी बंद अ'ऊं बना।" मतलब पंचायतां इन्नियां बनी निं सकदियां जिन्नियां असें बनाइयां। पंचायतां बी बनाचै, सरपंच बी बनाचै, ते फ्ही ओह्दे बाद अस दिक्खा ने बी ऐ। तुस आखो, "नेईं, असें घर रक्खने न", ओह् रक्खी लैओ, घर चुक्की औना चाऽ। मेरे आह्ला ते चुक्के दा, थुआढ़ा बी नंबर लग्गी जा। इस आस्तै में तुसें सारें गी आखगा कि तुस सारे सलैक्टर असें सद्दे हे, अगली लाइन बनानी ऐ, कि'यां बनानी ऐ। थुआढ़ियां सजैशन आइयां दफ्तर दी, अस गल्ल विचार करगे। तसील दे बिच जि'यां असें असैंबली दा दफ्तर खोलना जां ब्लाक दा दफ्तर खोलना, अस खोली सकने आं। ओह् सलारिया साहब गी अस आखगे कि भाई, कोई फैसला करियै हत्थ गी लग्गी। धरने दी गल्ल लगी, धरने दो देगे, इक कटरे देगे, इक रियासी देगे। फ्ही गैदरिंग दी जरूरत नहीं, हारे इन्ने लोक ना, धरने प्रोटेस्ट आस्तै इन्ने नहीं बड़े, क्योंकि असें बड़े धोखे खाद्धे दे। 2002 दी इलैक्शन च कुसै ने पता जरूर ना जित्तना। असें धाड़े दी धाड़ आनी ते साढ़े पिच्छे कोई नहीं लग्गे दा। जेह्ड़े बीजेपी आह्ले हे, ओह् जगजीवन दे पिच्छे लग्गे दे इलैक्शन च, मेरे पिच्छे नहीं लग्गेआ। ते में बचियै निकलियै एमएलए बनी गेआ। आई 2008 दी इलैक्शन, इक पासै बम्ब दा नुकसान हा, सारे साथियें सलाह दित्ती, "महाराज, सारे सद्दो।" असें कटरै 2 दिन स्टे कराया ते कटरै च असें स्टे कराया, धाड़े दी धाड़ आनी। ओह् बाद च पता लग्गा, बिच बिच उ'नें खरीदना शुरू होई गे, भाई, पैसे दे पता खरीदी। हालांकि वोट असें ले, लेकिन जिसलै असें पत्ते अपने खोह्ली ओड़े, उ'नें दिक्खेआ जक्के कोह्दे कोल, की आखदे ना ताशे च, जक्के कोह्दे कोल, ओह् सारे जक्के नंगे होई गे। हून तुस बैठे दे, तुस जक्के ओपन ओ, तुसें कोई नहीं खरीदी सकदा। कोई माड़ा मुट्टा इक अद्धा कुतै त्रैड़ बजी जा, गल्ल बक्खरी ऐ, लेकिन नेईं। लेकिन वर्कर उसी आखदे, में जि'यां तुसें आखेआ, जिसलै कांग्रेस नेईं ही, जुगल किशोर अपनी दोस्ती कन्नै पंज आदमियां दा। अज्ज जिन्ने तुस इत्थै लीडर बैठे दे, जिसलै मीटिंग च आना होऐ, उसी असें लीडर आखने, तुस लीडर ओ। लेकिन लीडर कि'यां बनदा? अ'ऊं तुसें आखना, इक आदमी आखना, तुसें आखना, "नेईं, उ'नें आखेआ इक आदमी, दो आदमी, असें पंज लेइयै दस्सो।" साढ़ी नजर होंदी, यार, इस आदमी ने पंज आने। अज्ज गै तुस दिक्खी लैओ, मिगी पुच्छी लैओ, में सारें दी लिस्ट दस्सी ओड़गा, कु'नें किन्ने किन्ने आदमी आने। मेरे कोल, अस पढ़ा दे होने, भाई, केह्ड़ा केह्ड़ा। इक बारी के सलारिया साहब ने पुच्छेआ, इक आदमी लांह्मा देन लगा, आखन लगा, "महाराज, जुगनू होरें मिगी दिक्खेआ निं ऐ।" मिगी शामीं फोन आई गेआ, मां उसी आखो, फलाने रंगे दी कमीज पाई दी, फलाना तेरा कालरे गी खुलका दा, सिरे गी खुलका दा, इन्ने बारी खुलकेआ। ओह् आखै, "इ'नेंगी कि'यां पता?" अज्ज इस आस्तै जेह्ड़ियां एह् 22 पंचायतां ना, मिगी सारें दा पता। मिगी सारें दा पता भाई केह्ड़ा केह्ड़ा कुत्थै ऐ, कुत्थै नेईं ऐ। मिगी केईं आदमी, अस एह् गल्ल बड़ी मुश्कल होई जंदी, हून इं'दे सारें दा तुस आके कुसै गी नांऽ पुच्छना बड़ा मुश्कल होई जंदा। लेकिन में इक गल्ल तुसें सारें गी आखगा कि तुसें 150 आदमी हो, 150 आदमी गी तुस इक आदमी आखा दा, "महाराज, जुगल जी इ'यां करो।" इक आदमी 150 आदमी दी गल्ल कि'यां चली सकदा? 150 आदमी चलै, मिगी त्रीड़ियै लेआ ते चलना होई जंदा। तुस अपने फैसले करो कि असें पंचायत मीटिंग रक्खी, जुगल जी आओ। मिगी दस्सो, जिन्ने सरपंच बने दे, पैंच बने दे, कुतै कुतै पंचायतां असें बनाइयां, कुतै कुतै साढ़ा योगदान होग। कोई सरपंच पैंच दस्सी लैओ, 15 सालें दा कुसै ने मिगी सद्देआ होऐ। मिगी आखना पौंदा, "महाराज, एमएलए बनेआ तां अ'ऊं थुआढ़े कोल आया, मिनिस्टर बनेआ तां थुआढ़े कोल आया, एमएलसी बनेआ तां अ'ऊं तुसें आखदा, अच्छा, अ'ऊं आवा ना ते थुआढ़े कम्म करगा।" इस आस्तै में सारियें गल्लें दे बिच अज्ज दी गल्ल एह् ही, इक अस दफ्तर, दूआ प्रोटेस्ट, त्रीया हर पंचायत दे बिच में मीटिंग करी। और में तुसें सारें गी आखी दिन्ना, सरपंच, पैंच चाहे जित्ते दे, चाहे हारे दे, अपनी अपनी त्यारी करो। जिस दिन थुआढ़ा सनेहा आई गेआ, पैह्ला आई जागा। जिस दिन में सद्दना, मेरे आस्तै ओह् सरपंच, पैंच नहीं होग पंचायत। अगर उत्थै, अगर नहीं होग, जिस बेल्लै बात जमा होई जाग। में इस करी गल्ल कीती ऐ, तुस जेह्ड़े जित्ते दे सरपंच, हारे दे सरपंच, ओह् सरपंच गै होंदा साढ़ी नजरी च। अपनी अपनी पंचायतें च मीटिंग करियै अगर कुतै दौन, ओह् आपूं च सलाह करो। में 15 दिनें, 20 दिनें इक अद्धी मीटिंग पौनी आह्ली करियै, क्योंकि पौनी ब्लाक व्यू ऐ, में हर पंचायत च जाना, इन रियासी असैंबली दे बिच। में हून कोई लीडर नहीं बड्डा। में अपने आप गी आखी दित्ता, पार्टी जम्मू कश्मीर दे विच में कोई पोस्ट नहीं लैनी, कोई लीडर नहीं लैनी। में सिंपल एआईसीसी मैंबर और पार्टी दा वर्कर, अपनी असैंबली गी सांभना में। और उस असैंबली दे विच कोई अगर नुकसान होंदा होग, कुतै गलती होंदी होग, कोई कमजोरी होग कुसै बी वर्कर दी, में हत्थ जोड़ियै उसी आखना नेईं करो। ते मेरे कोल दो चीजां पॉलिटिक्स दे विच सिक्खी दियां, अस बनचै नेईं बनचै, केईं बारी आखने, "महाराज, की आखदे?" ना में झूठ बोली सकदा, ना में झूठ बोली सकदा, और ना में झूठ दा साथ देई सकदा। मिगी केईं बारी जीत शाह, केईं बारी सलारिया साहब आखदे, "जिसलै जाना, एह् महाराज आखन कोई गली बनी जानी, भाएं निं बननी आई, भाई एह् झूठ बोला दे।" ते जेह्ड़ी बननी होऐ, भाएं बनी जानी। अहें महाराज जागत दी आखो नौकरी लग्गी ऐ, महां भ्रावा झूठ निं मार, 10 लाई बैठा, 11वां निं लगदा। असें श्राइन बोर्ड च बी नौकरी लाई ऐ, पीएचई च लाई। इस आस्तै तुसें अगर कम्म करना, पैह्लें अपनी अपनी पंचायतें दी मीटिंग करो। जेह्ड़े जेह्ड़े कांग्रेसी पराने न, मेरे कोला गलती होई दी उसी सांभो। जे थुआढ़े कोला कुतै गलती ऐ, थोह्ड़े ते थुआढ़े कोला गलती नहीं होई सकदी। तुसें बी केईं सारे राज कीते दे होंदे, उसी बी सिद्धा करो। फिर उत्थै दिक्खो भाई, जेह्ड़े उस बेल्ले दे पर्सनल कम्म कुसै दे साढ़े कन्नै होए दे, असें कुसै दा पर्सनल कम्म कीते दा, चाहे नौकरी दा कीते दा, चाहे ट्रांसफर दा कीते दा, चाहे आईएवाई दा कीते दा, उसी बो नुआढ़े कोल, उसी समझाओ कि भाई ओह् वक्त था, कम्म कीते, ओह् लीडर दी क्वालिटी ही। अस बी अज्ज चाह्न्ने आं कि कांग्रेस पार्टी दोबारा आवै, एह् कम्म साढ़े बापस होन। अज्ज कोई जिन्ने चिर धोड़ी कांग्रेस नहीं आग, नौकरियां नहीं खु'ल्लनियां थुआढ़ी। इस आस्तै गल्ल समझाने दी जरूरत ऐ। अस जिसलै आखगे साढ़ी सरकार आग, साढ़ी पार्टी दी सरकार आग, पार्टी आग, नौकरियां लग्गनियां, रेगुलराइज होने, इ'नें नहीं करना कक्ख बी। इ'नें खाली झूठियां तकरीरां करनियां। अज्ज झूठे बिच गै दिक्खी लैओ तुस, इं'दा जिसलै लीडर गै झूठा ते जुगल किशोर केह् करी सकदा? मिगी मीडिया आह्ले पुच्छा दे, "मारे बारी दारे दी।" में इ'नें सनाया, असैंबली बिच बी असें लड़े, हाउस कमेटी बनाई, रिपोर्ट आई। हिंदुस्तान दे बिच जेह्ड़ी बीजेपी दी सरकार होंदी ऐ, हिंदुएं दी सरकार ऐ हिमाचल दे बिच, उत्थै बारीदारें गी थ्होंदा ते इत्थै क्यों? अस उत्थूं दा रिपोर्ट आह्नी, बदकिस्मती कन्नै बम्ब होरें आया, रिपोर्ट पेश होई, हाउस नेईं चलेआ, अग्गें नेईं चली सकी। ओह्दे बाद अस बी हारी गे। हालांकि जिन्नियां इलैक्शन होइयां, इक इलैक्शन दे बिच में मन्नी सकना कि मिगी समर्थन मिलेआ, वोट मिले। लेकिन 2008 दी इलैक्शन दे बिच बलदेव शाह गी वोट गे ओह्दे। 2008 दे बिच पार्लियामेंट दी इलैक्शन होई, ओह् वोट गे प्रोफेसर चमन लाल गी जां कुसै गी जंदे रेह्। जां फिर बिच जेह्ड़े जेह्ड़े हून एह् इलैक्शन होइयां पार्लियामेंट दियां, उसी गेइयां, असैंबली दियां इलैक्शन होइयां, उ'नेंगी वोट गे, रज्जियै वोट थ्होए कोई। और जेह्ड़ी रैंह्दी खैंह्दी कसर ही, असें हालांकि अपना कौंसल दे बिच रिकार्ड कड्ढियै दिक्खी लैओ, बिल पेश कीता। अज्ज बारीदारें च संदोखू नेईं ऐ, इत्थै निं आए दे हैन। में आखगा संदोख सिंह होरें पुच्छेओ, हर सैशन जिसलै शुरू होंदा हा, में अगर 4 साल, पंज सैशन अटैंड कीते में असैंबली, कौंसल दे, पंज अपने परमानेंट, पंज जेह्ड़े होंदे बरसांती आह्ले, 10 सैशन कीते। 10 सैशनें दे बिच में मुतबादल कौंसल दे बिच में बिल पेश करदा रेहा और संदोखू ने आखना, "में बारीदारें पुच्छो, बिल पेश करन लगा।" इ'नें वोट लेते न बीजेपी आह्लें, इं'दे प्रधानमंत्री ने गल्ल आखी दी, "बारीदारें दा हक अस बापस देगे।" तुस इ'नेंगी आखो, संदोख सिंह होरें आखेआ, "जाइयै पुच्छो नंदा साहब गी।" में एह् बिल पेश कीते दा, त्रै कौंसल दे बिच अगर मैंबर हत्थ खड़े करी देङन, एह् अमैंडमेंट होई जंदी एज पर हिमाचल दे स्टाइल कन्नै होई जंदी। पुच्छो जाइयै संदोख सिंह होरें गी। त्रै बारी मेरा बिल बापस कराया, आखेआ, "नेईं, नंदा साहब आखा दे हून होई जाना, अगले सैशन च होई जाना, तुस चिंता निं करो।" एह् आखेआ उ'नें। एह् केईं बारी आखदे, "महाराज, असेंगी पता निं ऐ, असेंगी समझ निं ऐ, जाइयै पुच्छो उ'नें, सगंध देइयै मिगी बी सद्दी लैओ।" संदोख सिंह होरें पुच्छो कि त्रै बारी बिल पास कराया, बापस कराया। चौथे बारी में दिक्खेआ, हून भाई मेरा बी सैशन खत्म होआ दा, मेरा बी पीरियड खत्म होआ दा, जबरदस्ती में पेश कीता। बीजेपी ने उत्थै, साढ़ा मेजारिटी नहीं ही, क्योंकि कौंसल दा अपना उसलै प्रोसीजर होंदा कि जेह्ड़ा कानून उत्थै बनी जा जां जेह्ड़ा कानून पास होई जा, ओह् असैंबली जेह्ड़ी खलकी होंदी, ऑटोमैटिकली उसने सुनना होंदा। और ओह् जिस बेल्लै में आखेआ, "महाराज, ओह् फिर बिल फेल नहीं होंदा, बिल ओह् पास इक बारी होई जा, ओह् फिर बिल पास करना पौंदा असैंबली, ओह्दे बिच चेंज ही करी सकदे। अगर अस 10% देआ दे होगे, 5 करी सकदे।" लेकिन जिसलै में संदोख सिंह होरें पुच्छेआ, उ'नें आखेआ, "नेईं।" लेकिन में जबरदस्ती उत्थै लड़ेआ। में फिर हाउस दे बिच जिन्ने बैठे दे, अशोक खजूरिया हा, विबोध हा, विक्रम दत्त हा, बीजेपी दे जिन्ने एमएलसी बैठे दे, साढ़े कोल त्रै एमएलसी चाहिदे। में हत्थ जोड़ियै उ'नेंगी आखेआ, हत्थ जोड़ियै, मेरे ख्याल सरदारी होर उस सैशन च बैठे दे, कु'न हा? इत्थें ज्ञान गी पुच्छेओ, ज्ञान हा उत्थै, उस सैशन च बैठे दा, कौंसल च, इसी बी ठरका जाना। मिगी याद ऐ थोह्ड़ा सारा, होई सकदा नेईं होऐ, है जां नेईं ऐ। में उत्थै हत्थ जोड़ियै आखेआ, "भाई, थुआढ़ा चाचा, थुआढ़ा ताया, थुआढ़ा दादा, ओह् भाई बारीदारें गी आखियै गेदा कि तुसें देना गै देना, हक तुसें बापस देना, नेईं देआ थ्होआ दा ऐ, इसी त्रै आदमी मेरा बिल पास कराई देओ ते थ्होई जाना।" मूंहें उ'नें चप्पू बट्टे दा, इक निं बोलेआ ओह्दे च। बाहर बी निं, में आखेआ, "बाहर गै चली जाओ, बाहर बी निं जाना," क्योंकि मेजारिटी जित्थै बैठी दी होऐ, जिस पासै वोट ज्यादा होई जान ते वोट, बिल खारज होई जंदा। बाहर बी निं गे उट्ठियै। एह् गल्लां करदे, केईं बारी ब्हाना लाई ओड़दे, "महाराज, कोर्ट च इशू ऐ।" केईं बारी आखदे, "महाराज, इं'दी फ्रिक्शन बड़ी ऐ, परिवार दे बिच लड़ाइयां सारें दियां होंदियां, हून ते उ'नें सारियां खत्म करी ओड़ियां।" अस थोह्ड़ा सारा कुसै गी मिली लैचै, आखदे, "महाराज, कांग्रेसी होई गेआ, एह् बारीदार कांग्रेसी होई गेआ।" ओह् भले ओह् लोको, किन्ने बारी तुसें घसीटना उसी? ये जो सीधी तस्वीरें हैं, आप रियासी अड्डे में इस समय देख रहे हैं, संजोगगढ़ से ये सीधी तस्वीरें आप देख रहे हैं। पूर्व मंत्री व कांग्रेस के नेता जुगल किशोर शर्मा जी इस समय कांग्रेस के कार्यकर्ताओं को संबोधित कर रहे हैं। साढ़े टाइम दे बिच बी लोकें गी आटा थ्होंदा हा, जिसलै कोई महामारी होई जा, अर्थक्वेक होई जा, इक बी जगह दस्सो कुतै पोस्टर लग्गेआ होऐ। अज्ज रियासी दा लेइयै, उत्थै दा दोमेल दा लेइयै ते रणसू तक देगे, बड्डे बड्डे फोटो लाए दे। एह् कीता कि 5 किलो राशन सरकार देआ दी, बीजेपी क्रेडिट लै। ते जे बीजेपी क्रेडिट लै दी, भाई, टोल की नहीं कैंसिल करांदे? ते टोले इसलै आई जंदा, महाराज, गडकरी साहब आखा दे, "होई जाना हून, एह् निं देना हून असें।" भैन छिंबी टकाई ओड़ेआ, 4 सालें दा, 5 सालें दा मरी गेआ, लोक प्रोटेस्ट करी करियै, पुच्छी पुच्छियै, ओह् आखदे, "नेईं।" असें, महाराज, सिंपल जेही गल्ल ऐ, जिसलै बलदेव होरें इलैक्शन लड़ी, इ'नें इक आखेआ लोकें गी, "मिगी वोट देओ रियासी आह्ले," आखेआ। फ्ही नड्डा साहब ने बी आखेआ, "असें 24 घैंटे बिजली सलाल च तुसेंगी थ्होग।" केईं बारी मीडिया आह्ले पुछदे बी, केईं बारी स्टैप होंदा, चली जंदा अग्गें, कुसै गी पुच्छा दे होंदे। 24 घैंटे मेरा मैमोरेंडम दिक्खो, इ'नें जां वोट मंगने दा सिस्टम दिक्खो, उ'नें आखेआ, "24 घैंटे बिजली थ्होगी।" फ्ही केईं बारी इत्थै मीटिंग होई, अपनी एमएलसी, एमएलए बलदेव होर, "मारो ताड़ी ऐ, ठोरो टेबल ऐ, केह् होई बिजली?" ओह् कुत्थै गेई ओह् भ्रावा बिजली? 24 घैंटे बिजली देआ दे। इस आस्तै में तुसें सारियां गल्लां सनाना कि इं'दे जेह्ड़ा पीरियड रेहा दो टैन्यूर, कक्ख निं कीता। हून इ'नेंगी खतरा एह् होई गेदा कि महाराज डीडीसी आह्ला, हून डीडीसी आह्ला बी चार्ज चुक्की गेआ, उसने बी कमाई करी ओड़ी। अज्ज में इस करी गल्ल करा दा हा कि पैंच सरपंच मजबूत हे। बीडीसी दे बनने करी उ'नें सरपंच दा हिस्सा लेआ, डीडीसी दे बनने करी उ'नें सरपंच दा हिस्सा लेआ। अज्ज हिंदुस्तान ने अगर बीडीसी, डीडीसी दी शेखियां मारा दे, हिंदुस्तान जाइयै सना दा, बाकी जगह लीडर पार्टी सना दी, असें महाराज पॉलिटिकल क्लासेस शुरू करी ओड़ेआ, बीडीसी, डीडीसी इलैक्शन लड़ाइयां। ओह् भाई, डीडीसी, बीडीसी इलैक्शन लड़ाइयां, कीता दित्ता केह् ऐ? हून बी दिक्खा दे अस, जेह्ड़ा फलाना, उ'नें आखेआ, "महाराज, बड़े पैसे आई गे।" में जिसलै मीडिया आह्ले पुच्छेआ, "महां, इक आखो, थोह्ड़ा हारा कुतै नमां कम्म ते करी दित्ता, असें नमें पैसे निं आए।" असें केह्ड़े आए दे? एह् ओह् आए दे जेह्ड़े 15 सालें दी पानियै दी टैंकी लीक होई दी, पानी निं पेदा, क्योंकि असें पांगन आह्ली ऐ। असें मोहाली तलाऽ, असें अजें सड़क निं पुज्जी सकदी 20 साल, असें तसील अजें 20 ब'रे निं खु'ल्ली सकदी। इस आस्तै थुआढ़े कोल मटीरियल ऐ। अगला जेह्ड़ा स्टैप साढ़ा होना, अगली असें लाइन उत्थै पकड़नी ऐ पंचायत दी। एह् प्रोटेस्ट ते करने अस, प्रोटेस्ट दी अस जल्दी गै दस्सेआ, सलालिया साहब ने त्यारी करियै इक कट्टा बी इक रियासी। लेकिन प्रोटेस्ट दे बिच इक, क्योंकि सरकार होऐ कोई ते प्रोटेस्ट करे। एह्दा ब्यूरोक्रेसी, अफसरशाही, एह् झूठी ऐ। इत्थै सुनने आह्ला कक्ख निं, जो दिल्ली दा घैंटी खड़कदी ओह् करदे न। और ना तुस स्टेट बी होऐ ते तुस लड़ो बी अगर गवर्नर रूल होऐ। एह् स्टेट नेईं ऐ, एह् यूटी बिच एलजी बैठे दा, उसी आपूं बेचारे गी पता कक्ख निं, रातीं दा जेह्ड़ा दिल्ली दा सनेहा आया उ'नें करना। जित्थूं तगर डेवलपमेंट दे सिलसिले दे बिच जेह्ड़े कम्म कांग्रेस दा पैंच, जेह्ड़ा कम्म कांग्रेस दा सरपंच, जेह्ड़ा कम्म साढ़ा कांग्रेस दा कारपोरेटर, जेह्ड़ा कांग्रेस दा वर्कर करी सकदा, ओह् बीजेपी आह्ले नेईं करी सकदे। बीजेपी आह्ले लेकिन इक गल्ल आखदे, भाई, असें इलैक्शन च, मिगी बी केईं बारी मीडिया आह्ले पुछदे, "महाराज, थुआढ़ा इन्ने कम्म बी कीते, बीडीसी की हारदे, डीडीसी की हारदे?" हालांकि असें इक नमूना दस्सेआ नेईं कि रियासी कि'यां जित्ती सकदे अस। अस सैकुलर माइंडेड, सैकुलर वोट देई सकदे। लेकिन इं'दी इक खासियत ऐ, कुसै ने कही ना, केईं बारी ओह् मीडिया बी सनांदा होंदा, कुसै ने कही, कोई गेआ कड़माई करने गी कुड़ियै दी, कुड़ियै दी कड़माई करने गी गेआ ते कुड़ियै आह्ले पुछदे, "भाई, जागत केह् करा दा?" उ'नें आखेआ, "महाराज, कड़माई ते आई ऐ, जागत केह् करा दा?" अहें, "महाराज, जागत तसीलदार, जागत दा बब्ब तसीलदार।" उ'नें आखेआ, "नेईं भाई, कड़माई कराना ऐ, जागत केह् करा दा?" अहें, "नेईं, जागत दा बब्ब तसीलदार ऐ।" ओह् फ्ही पुछदा, "भाई, जागत ते तसीलदार ऐ नुहाड़ा बब्ब।" ओह् इत्थै बी ओह् स्हाब ऐ, अहें, "महाराज, नंदा साहब कोई कम्म करी सकदे, ओह् मोदी साहब बड़े कम्म करदे।" अहें, "महाराज, एमपी साहब, ओह् एमपी साहब, महाराज, मोदी साहब बड़े कम्म करा दे।" ओह् भाई, जेल्लै वोट जाग पैंची दा, ते मोदी साहब ने थोड़े इत्थै आना। वोट जाग सरपंची दा, ते नमां बाग कोई मोदी ने थोड़े आना, मोदी ने। वोट जाग रियासी असैंबली दा, एमएलए दा, ते नरेंद्र मोदी होरें ते इत्थै आना निं कम्म करने। भाई, पार्लियामेंट दी सोच जेह्ड़ी होग, ओह् नेशनल लेवल उप्पर जो मर्जी रक्खेओ। रियासी कॉन्स्टिट्यूएंसी दी डेवलपमेंट, रियासी कॉन्स्टिट्यूएंसी में जेह्ड़ी असें सड़कां शुरू कीतियां, अगर कंप्लीट करनियां ना, वोट दा सिस्टम ठीक करना। अज्ज में इस्सै करी सारियां गल्लां खु'ल्लियै शायद मेरियां नेईं करदा, सारे साथी बैठे दे इत्थै, में इस करी खु'ल्लियै गल्लां कीतियां। और में तुसें सारें गी आखगा कि भाई, इस बेल्लै इलैक्शन जेह्ड़ी ऐ, कोई सामनै साढ़े पार्टी कन्नै मकाबला ऐ, कोई लीडर नहीं ऐ कि भाई इत्थै एमएलए बैठे दा, थुआढ़े कन्नै कंपीटिशन ऐ। पैह्लें केह् होंदा हा, जिस बेल्लै अस इलैक्शन हारी, में बी केईं बारी दिक्खना कि मेरा वर्कर थोह्ड़ा ढिल्ला चलदा, में पुच्छना, "केह् गल्ल ऐ?" "ऐ महाराज, अगर अ'ऊं सामनै चले तां नंदा साहब ने मेरे घर उत्थै आई जाना, मेरे पंचायत च आई जाना, फलाने ने आई जाना।" हून तुसेंगी कोई डर नहीं ऐ। हून थुआढ़े कोल, हून जेह्ड़ा माली जित्ती जाग, ओह्दी माली ऐ। जे कांग्रेस जित्ती ते माली उ'नें मुंडे लेइयै ते नच्चना, ते जे कोई दूआ जित्ती जा ते दूआ। अज्ज थुआढ़े कोल बड़ा फील्ड खाल्ली पेदा, लोकें दा मन ऐ थुआढ़े कोल। कांग्रेस ने जेह्ड़े कम्म कीते दे न, एह् ठीक ऐ कि शैह्र दे बिच लोक बुहासरदे निं हैन, हैन शैह्र आह्ले बी थुआढ़े कन्नै न, की उ'नेंगी पता कि रियासी बिच डिस्ट्रिक्ट इ'नें गै दित्ती। एह् इक कोरोना दे बिच एसओपी आंदी ही, इक तार नेईं हे पटाई सकदे बीजेपी आह्ले। रियासी बजारै दे बिच तार नेईं हे पटोंदी आई, उत्थै बी साढ़े विष्णु होरें अग्गें करदे, "महाराज, देओ नैह्र।" एह् निं कराई सकदे कम्म किश बी। एह् खाल्ली टीवी आंदा, उस दिन तुस चैनल च दिखदे, कांग्रेस दा जेह्ड़ा बीजेपी दा दफ्तर बने दा, फाइव स्टार होटल, उत्थै चैनल उप्पर है जी, अज्ज केह् ऐ, अज्ज साढ़ी टैलीफोन उप्पर बात और टीवी पर बातचीत ऐ प्राइम मिनिस्टर कन्नै। पर टीवी पर थोह्ड़ा कोई कुसै दा घर आइयै कम्म करना होंदा। ऐ हून अज्ज पार्लियामेंट दी एमपी कन्नै टीवी पर वार्तालाप होआ दी। इस आस्तै में तुसें सारें गी आखगा, बड़ियां सारियां गल्लां होइयां, लेकिन इक गल्ल में तुसें सारें गी आखगा कि तुस अपनी मजबूती आपूं कन्नै समझो। तुसें हून जेकर अगर इलैक्शन लड़नी ऐ, जि'यां मैडम ज्योति होरें आखेआ जां गौतम होरें आखेआ जां होर जेह्ड़े आशु न सारे बोले, अपने आप गी मजबूत करो। सवाल इलैक्शन दा निं ऐ, सलारिया साहब ने ठीक आखेआ, अस बी अज्ज इक इलैक्शन लड़ी लैगे होर बढ़िया। तुसें लोकें इलैक्शन लड़नी ऐ, साढ़े बिच बी कमी ऐ कि अस नान स्टाप चलने दी कोशिश करने। अस अज्ज अलग होई सकदा, मेरी केईं बारी सलारिया साहब कन्नै मिसअंडरस्टैंडिंग होई होग, लेकिन असें इक दूए गी छोड़ेआ नेईं। अस जिसलै फास्ट चलने आं ना, ओह् एक्सीडेंट होंदा। फ्ही तुसाढ़ा अग्गें फ्यूचर ऐ, उस फ्यूचर पर दाग करदे। में तुसें सारें गी आखगा, सारें कोला बड्डी परेशानी आवा दी कि रियासी सबनी त्रै टुकड़े होआ दे। भारती जनता पार्टी ने अपना खाका बनाई लेआ। अजें मिगी कल कोई होर इक सुनेहा आवा दा, महाराज, होई सकदा डिलिमिटेशन रिपोर्ट कोला पैह्लें डिस्ट्रिक्टां निं देई ओड़न, क्योंकि एह् ते कमजोर, भारी बज्जी दी बीजेपी। तुस आखा दे लोक नेईं हैन इं'दे कन्नै, लोक मुकाई दे कम्म, लोक गल्लां सुनी बैठे दे सारियां। अज्ज तुस बाह्रे कॉन्स्टिट्यूंसी चली जाओ, अस बी जिसलै केईं थाह्रें जन्ने हे, अस दिन दे साढ़ी पंचायतें बिच पंज जां 10 आदमी लभदे हे। अज्ज 50 आवा। अज्ज गै तुस दिक्खी लैओ, में कुसै गी टैलीफोन करियै आखे दा, "भाई, कल्लै आना।" अज्ज दिक्खी लैओ, 200, 250, 300 आदमी किस, इन्ने हारे ते चली बी गे बापस। अज्ज लोकें दा मन ऐ थुआढ़े पर। एह् हून थुआढ़े पर डिपैंड ऐ कि तुस अपनी पंचायतें गी किन्नी पकड़ बनाओ। ते जिसलै तुसें पंचायतें नेईं पकड़ बनाई दी होग, असें ते उस पंचायतें भाई खट्ट डाह्नी आपूं। ते जिसलै खट्ट डढ़ग, फ्ही निं किले हो महाराज, हून मतलब बीजेपी इत्थै बड़ी ऐ ते अस घट्ट। एह् में खु'ल्लियै, क्योंकि मेरी आदत ऐ खु'ल्लियै गल्ल करने दी। इस आस्तै जित्थै तगर एह् दौर ऐ, एह् दौर बड़ा टफ ऐ। अज्ज कोई हिंदुस्तान दे बिच जमहूरियत सरकार नेईं ऐ, कोई डेमोक्रेसी सिस्टम कन्नै नेईं चला दा। एह् हिटलर दे सिस्टम कन्नै चला दा। अज्ज मैंह्गाई दिक्खो, घ्रिस्ती चलदी थुआढ़ी घरै दी। अगर कोई आदमी 10,000 कन्नै अपनी फैमिली पालदा हा, अज्ज कोला 7 साल पैह्लें कांग्रेस दे बेल्लै, 2014 कोला पैह्लें, जिसलै 2014 कोला पैह्लें पालदा हा, ते लोक आखदे, "महाराज, एह् 10,000 कन्नै पला दा।" जदूं दी एह् सरकार आवे दी, अज्ज 50,000, 10,000 आह्ला 50,000 बी लाग, तां बी निं होंदा। अज्ज मैंह्गाई दा तुसें सारा पता, में केह् दस्सी सकना। देसी तेल दा दिक्खो, सब्जी दिक्खो, दालीं दिक्खो, रोज सनेहा देई ओड़दे, गैस दा रेट बधी गेआ। इ'नें चलाकी ऐसी कीती, हून केईं चीजां आखदे, "महाराज, सैंटर ने पिछली 70 सालें दा फैसला करियै गे।" ओह् भाई, असें कुत्थै फैसला कीता हा? असें अज्ज जेह्ड़ा गंदा तेल ऐ हिंदुस्तान दे बिच 115 रपेऽ, 105 रपेऽ बिका दा। जिसलै साढ़ा गंदे तेल दा रेट, सारी, साफ तेल, जेह्ड़ा गंदा तेल हा, पेट्रोल हा, जेह्ड़ा गंदा तेल जेह्ड़ा रिफाइन तेल फिनिश करदे, उसलै रेट 115 रपेऽ पर गैलन हा। इत्थै उस बेल्लै बी 71 रपेऽ बिकदा रेहा लास्ट। अज्ज बाह्र रेट घटे दा, इत्थै रेट निं घटाए। अज्ज सरकार सैंटर दी आपूं आखा दी, "असें महाराज तुसेंगी मलावट देनी।" अज्ज थिनर जेह्ड़ा, ओह् थिनर हा, केह् आखदे उसी, थनोल हा, पैह्लें 10% पांदे, हून आखा दे 20% पाओ। पैह्लें तुस आखदे महाराज, अस आखा, बड़ियां इं'दी बीजेपी दे वर्कर बड़ा ताड़ी मारदा, आखदा महाराज आटा फ्री देई ओड़े, अजें थ्होए दा निं ऐ कुसै गी। दित्ते दा कुसी? एह् बीपीएल आह्लें गी, एएवाई आह्लें गी। ओह् बी पूरी पंचायत दिंदे, 20 घर लब्भने तुसें, ते थ्होए दा एह् बी नेईं। लेकिन दित्ता कुत्थै? साढ़े किसे दा। अज्ज में जम्मू दा चलेआ, में तेल पाया 2000 रपेऽ। 2000 रपेऽ दे तेल दे उप्पर किन्ने टैक्स न? मैंह्गाई किन्नी ऐ, तेल किन्ना मैंह्गा ऐ। मेरे कोला उ'नें 50 रपेऽ, और फिर अ'ऊं आखना सारियां छुड़ी देओ तुस। मेरी गै तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ी इ'नें थनोल पाए दा, 20 रपेऽ लीटर दा तेल थनोल ऐ, ते मिगी दित्ता उ'नें 101 रपेऽ कन्नै। दस्सो किन्नी ईमानदारी कन्नै चला दी सैंटर दी सरकार? छड़ियां गप्पां ते गड़ाके कन्नै चला दी। कुत्थै ओह् इंसाफ देआ दी लोकें गी? कुत्थै ओह् जी लोकें दी सुनवाई ऐ, लोकें दी गरीबी दूर करना चांह्दी? इ'नें जिसलै नोटबंदी कीती, तुस रिकार्ड करी दिक्खो, नोटबंदी बिच केह् आखेआ इ'नें? इ'नें आखेआ, "महाराज, लोकें दी हालत ठीक होई जानी, अमीर गरीब बराबर होई जाने।" नोटबंदी कीती कुत्थै? अज्ज आरबीआई आखा दा 15 लक्ख करोड़ रपेआ जेह्ड़ा घाटा पेआ नोटबंदी। अज्ज तुस दिक्खो, इ'नें आखेआ, "महाराज, जीएसटी इक टैक्स लैना, सारें गी ओह् करी देना।" कक्ख निं। अज्ज बेरोजगारी दी कोई गल्ल निं करी सकदे। अज्ज इस आस्तै में तुसेंगी आखगा, जित्थै इ'नें आखेआ, इक गल्ल बड़ी अच्छी आखी, युवा आस्तै, अपना युवा दे नेता वकील साहब ने, अजय ने, इ'नें आखेआ कि भाई में ब्लाक, अ'ऊं बी आखगा कि ऐतवार तुस मीटिंग रक्खी लै करो, बिच बिच में आई जा करगा, बिच बिच सलारिया साहब, हर पंचायत दे मीटिंग दा कोई यूथ बी अग्गें आना। और में तुसेंगी बी आखगा सारें गी, हून लेडीज गी कड्ढना साढ़ा कम्म ऐ, असें अपने घरै आह्लियें गी समझाना, भाई वोट उत्थै देना। बच्चें गी असें समझाना, बच्चे अजकल सोशल मीडिया बिच, पैह्लें इन्ना अखबार चढ़ी जंदा हा कि मेरे आह्ला बच्चा बी शायद आखदा होऐ कि महाराज मोदी शैल ऐ। अज्ज बच्चे समझ लगी पेदे कि नेईं महाराज, हून बेरोजगारी बेह्ले होई गे नी, जेह्ड़े लग्गे दे नौकरियां ओह् बी गेई। इस आस्तै में सारें गी आखगा कि भाई असें अपनी मजबूती आपूं बनानी। उ'नें फिर तुसें लास्ट बिच आखेआ कि असें द'ऊं पंचायतें दियां परा चढ़े हे, अज्ज बी साढ़े कोल सरपंच 80 पंचायतें दे बिच ऐ, जरूर 10 दी तरीक, दो ब्लाक। और असैंबली दी जेह्ड़ी, एल्लै जेह्ड़ी स्थिति बना दी ऐ, पंज ब्लाक न इत्थै रियासी बिच, पंजें ब्लाकें दे बाद ढाई ब्लाक साढ़े उधमपुर डिस्ट्रिक्ट दे बिच। बीजेपी आह्ले अज्ज कोला 2 साल पैह्लें गै आखी बैठे दे कि महाराज, एह् जेह्ड़ी ढाई साल, केह् नांऽ दा, एह् ढाई पंचायतां न, उधमपुर च चली जान। एह् अज्ज कोला पैह्लें गै आखी बैठे दे। एह् सारे अंदरों दी अस एह् देई बैठे, एह् त्रै एजेंसियां कम्म करा दियां। उ'नें आखा दे असें सैंटर बनी गेआ, डिस्ट्रिक्ट बनाई ओड़गे ते इक पौनी आह्ला तुआई आह्ले पासै लेई जागे। ओह् बी पैह्लें गल्ल चली, हून बी चला दी। अजें कोई पता नहीं, जिन्ने चिर ओह्दी डीलिमिटेशन दी रिपोर्ट निं ना आई, साई छाया होई, इं'दा कोई पता नहीं केह् करना, केह् नेईं करना। एह् अपने इंटरेस्ट आस्तै कुछ बी करी सकदा। ओह्दी में इक लास्ट पे एग्जाम्पल सनागा। इ'यां गै जित्थै तगर तल्लक ऐ पौनी दा खतरा ऐ कि पौनी बीजेपी आह्लें धरना शुरू कराया अपने बीडीसी दे मैंबर कोला। एह् महाराज पौनी खतरा होई गेआ। पौनी आह्ले कसरी होए, तुआई कटरे आह्ले बी कताब चढ़ी गे पैंथल आह्ले गी। एह् महाराज पैंथल आह्ला बीडीसी आखा कि ऐसे महाराज अरदास करने नहीं जाना। ओह् भी केह् मोदी पुच्छा तुगी कोई, भाई पैंथल गी ते टच ही नहीं करा दे। पौनी आह्ले गी खतरा होई सकदा, पैंथल आह्ले गी कुत्थै खतरा होई सकदा? इ'यां गै लोकें गी छिंज पाई ओड़ी। आपूं गै करना नेईं, सारें सनाई ओड़े दा भाई एह् चीज होनी ऐ। इस दा लोकें बिच दस्सी ओड़ो, कल गी असें गलत नहीं आखना। एह् बीजेपी ने पूरा खाका बनाया, पूरे गले बड्ढने न थुआढ़े। असें अपने लीडर गी बी सनाया, लेकिन अस रियासी असैंबली हलके दे अगर त्रै कांस्टिट्यूंसियां बनङन, त्रौनें कांस्टिट्यूंसियें बिच एह् पंज बैठे दे लीडर, अस त्रौनें कांस्टिट्यूंसियें दे बिच जाइयै मेह्नत करी सकने आं। उ'नेंगी सनाई सकने आं भाई थुआढ़ा अगर कोई तबाही कीती ऐ बीजेपी ने, सैंटर च सरकार उं'दी, कमीशन उं'दा। हून जिसलै केईं बारी इं'दी इक बड़ी आदत खराब ऐ, जे कोई गवर्नर कम्म गलत करदा, एलजी गलत करदा, आखदे मारे गवर्नर, ते जे गवर्नर एलजी पौनी कालेज खोह्ली ओड़दा, आखदे मारे कालर खड़े करदे, असें खोह्लेआ, ओह् भाई एलजी ने खोह्लेआ। ते जे तुस अपने खाते पा दे ते जेह्ड़ी चीज उ'न्नै गलत करा दा अज्ज माइन ते ठेके कीते दा, ओह् बी ते अपने गले हार पुआओ साढ़े कोला कि तबाही होई ऐ। अज्ज तुस वाइन शाप दे ठेके करा दे, 250-300 दुकानदार जेह्ड़ा बेह्ला होई गेआ, ओह् बी गले पाओ तुस। और में तुसें सनां कि माइंस दा जेह्ड़ा इशू ऐ, इस इशू गी असें पैह्लें बी डिस्कस कीता हा, जेल्लै हून प्रोटेस्ट होग उसी लैके। लेकिन एह् जेह्ड़ी इक, एह्दा इक कनून बनी चुके दा ऐ। कनून कु'न्नै बनाया? पीडीपी बीजेपी सरकार ही, इंडस्ट्री मिनिस्टर गंगा होर दा। उसलै सरकार ने फैसला कीता हा कि असें एह् टैंडर कराने न माइंस दे। हालांकि रियासत जम्मू कश्मीर पार्टीशन दे बाद इ'यै साढ़े कोल, लोकें कोल जीने दा साधन हा, चाहे ओह् फारेस्ट ऐ, चाहे पानी ऐ, चाहे बजरी ऐ, रेत ऐ, साढ़ी अपनी। लेकिन इ'नें जिसलै बीजेपी पीडीपी दी सरकार आई, सारें कोला पैह्ला कम्म इ'नें कनून बनाया, इ'नें आखेआ टैंडर लाओ। ओह् भाई, हर इक चीज दा टैंडर होंदा। जि'यां पवन होरें बिल्कुल ठीक आखेआ, भाई टैंडर कराओ। ओह् केह्ड़ा टैंडर ऐ कि टैंडर होने दे बाद रेट फिक्स करदे? एह् उ'नें कीता उस बेल्लै, पता निं कि'दी हेरा फेरी होई, में ओह्दा जिक्र निं करना चांह्दा, लेकिन केईं सारे जिक्र होंदे और मतलब करोड़ां रपेऽ दी गल्लां लगदियां। ओह् वक्त निकली गेआ, जिस ठेकेदार ने कम्म लेआ, दूए ठेकेदार गी नेईं थ्होआ, उसलै दो एजेंसियां कम्म करने आह्लियां हियां। इक जम्मू दे ठेकेदार हे, नागर फैमिली, इक पंजाब दे ठेकेदार हे। पंजाबियें गी कम्म निं थ्होआ, पंजाबियें स्टे ठोकी ओड़ी। उ'नें आखेआ, "महाराज, न्हाड़ियां गलतियां कड्ढी ओड़ियां।" उ'नें दोनें मिले, उ'नें आखेआ, "एह्दा रेट निं फिक्स करना, अफसरें कन्नै मिलियै पार्टियां ठार करदे न।" उ'नें कुत्थै कुत्थै सफारशां कीतियां, ओह् सारियां तुसेंगी पता। क्योंकि इत्थै बी इसलै रियासत जम्मू कश्मीर च जेह्ड़े लोक सरकार च, चाहे दिल्ली बैठे दे, चाहे जम्मू बैठे दे, एह् बी बिजनेस करा दे। इ'नें उसलै फैसला कीता कि टैंडर कराई ओड़ो ते परतियै दो ठेकेदार परतियै आई गे। एह् छोटा मोटा कुतै ठेकेदार कुतै फसी गेआ, कोई रियासी आह्ला जां कुतै जम्मू आह्ला जां कुतै होर पिच्छुआं दा, उस ठेकेदारै गी एह् चलन नेईं देआ दे। अज्ज रेट अगर अज्ज तुसें मटीरियल थ्होआ दा, ओह्दी बजह कन्नै थ्होआ दा। और ओह् ठेकेदार जेह्ड़े हे, ओह् बाह्रे दा आए, उ'नें टैंडर पाए, उस बेल्लै बी फिक्स निं होआ भाई इस रेट दा स्क्वायर फुट दा एह् रेट रक्खना। हून एडमिनिस्ट्रेशन कोल धरना देने आस्तै मूंह साफ करने इक बड़ी इक बमारी ऐ, आखना महाराज चोरी बी आपूं करनी ते पुलिस आह्ले कोल बी रिपोर्ट करानी आपूं करनी। अज्ज बीजेपी आह्ले गै धरना देने गी गेदे, बीजेपी दे लीडर अग्गें गेदे। रैंदी खैंदी कसर ही सलारिया साहब गी पुच्छा दा, "महाराज, डीडीसी दा चेयरमैन बी I गेआ।" अहें महाराज बधिया होई गेआ कि अहें ओह् आखिया 15 अगस्त कोला पैह्लें पैह्लें फैसला होई जाना, रेट घटी जाना, नेईं घटङन ते में रिजाइन देई ओड़ना। ते हून पुच्छना सलारिया साहब कि रेट घटेआ गै नेईं घटेआ, क्योंकि रेट नेईं घटी सकदा जिन्ने चिर धोड़ी डिस्ट्रिक्ट अपना स्हेई तरीके कन्नै, क्योंकि एह् कनूनी सिस्टम बनी दा। लेकिन असें प्रोटेस्ट करना मैंह्गी ऐ भाई, साढ़ा कसूर केह् ऐ? अगर तुसें जेह्ड़े ठेके लाए दे न, पवन होरें आखेआ भाई तुसें 1 किलोमीटर इक नाला लाई ओड़ेआ, 6 किलोमीटर ते मकाया निं, नेईं रेट तुस घटाई सकदे, तुसें मजबूरी होई सकदी। उ'नें 6 किलोमीटर दी पंचायतें दी सरपैंचें आखो देई ओड़ो। हून जित्थै ठेका लैना होऐ, ठेकेदार जेल्लै जंदा ना, सरपैंच दे सिरै पर हत्थ फेरदे, कमेटी चली जंदी, एडीसी चली जंदा, फारेस्ट आह्ला कमिश्नर चली जंदा, ओह् चली जंदा, ओह् आई जंदे केह् आखदे उसी, ओह् जेह्ड़े पॉल्यूशन आह्ले आई जंदे, फैसला करांदे, एह् महाराज, ग्रां आह्लें गी जेह्ड़ा आईएमआई दा मकान बनाग, उसी फ्री दिंदे। ऐ महाराज, फैसला होई गेआ, लीडर बी पीडीसी दे मैंबर बने दा, ओह् बी शामीं भांगड़ा मारदे, फैसला कराइयै आए। आईएमआई फ्री, पंचायत सरपंच कम्मै दे फ्री, फलाना फ्री। कोई पुच्छै, "भाई, एग्रीमेंट दे बिच ठेकेदार कुतै निं मन्ना दा।" एग्रीमेंट नेईं, जिसलै उ'नें मशीन बाड़ी, ओह् निं दिंदा कुसै गी फ्री। ओह् कुसै ज्यादा कोई पौना ते लेखा कोई जोरे आह्ला होऐ ते लेई लैग, नेईं तां नेईं थ्होंदी। क्योंकि उ'नें ठेके बिच, एग्रीमेंट च है ही निं। एह् सारा इक, और रैह्नी खैह्नी कसम, मिगी बी कि'नें आखेआ, "महाराज, आओ तुस।" में आखेआ, "इसलै लीड ऐ करा दी बीजेपी, ते होई सकदा भाई, अस साढ़े आने करी खराबी निं होई जा, मत कम्म होई जा, भाएं रपेआ 2 रपेऽ गै घटै।" अजें तक कोई फैसला निं होआ। अस बी आखगे, एह् घटाङन, नेईं घटाङन ते असें प्रोटेस्ट करना इत्थै, असें बी करना प्रोटेस्ट। होर बी इशू न, मंग्हाई दा बी ऐ, तेल दा बी ऐ, रुट्टी दा बी ऐ, सारियें चीजें दा, बेरोजगारी दा बी ऐ। इस आस्तै अज्ज तुस सारे इन्ने तकलीफ दित्ती, में काफी टाइम थुआढ़ा लेआ, क्योंकि इक होर में सनागा तुसें, जिसलै अस वर्कर मीटिंग, इक होंदा जलसा, इक होंदी वर्कर मीटिंग, कुछ लोकें अज्ज ज्वाइन कीता। जेह्ड़ी वर्कर मीटिंग होंदी, चाहे ओह् पंचायत दी होऐ, चाहे सरपंच दी होऐ, ब्लाक दी होऐ, चाहे तसील दी होऐ, चाहे डिस्ट्रिक्ट दी होऐ, वर्कर मीटिंग, उसदे बिच घरै आह्ली गी पैह्लें सनाइयै आना, भाई सवेरे जाना ते शामीं आना। ओह् इस करी सनाइयै आना, भाई उत्थै बी सारें दियां सुननियां बी ते सारें दियां सनेह पत्तर लैने बी। हून जेह्ड़े लोक जेह्ड़े चली दे, उ'नेंगी केह् पता लग्गना कि सलालिया साहब केह् बोले ते जुगल होर केह् बोले। और पार्टी अगर मजबूत करनी ऐ, खाली जुगल ते सलालिया होर निं करी सकदे। पैह्लें तुस अपना मन बी टटोलियै, अगर असें इलैक्शन लड़ी ही, उसलै असें सारें दे मन टटोलियै ते फ्ही इलैक्शन लड़ी ते जित्ते आं। अज्ज बी सफर अच्छा ऐ साढ़ा, कोई ऐसी मुश्कल निं ऐ। अज्ज तुस बीजेपी आह्ले कोल बौह्गे जां कुसै होर कोल बौह्गे, ओह् बी तुसेंगी टारगेट लेइयै चला दे, महाराज, कांग्रेस कन्नै मकाबला करना ऐ। महाराज, अगर एह् कांग्रेस एह् नेईं होऐ कि जेह्ड़ी बैठी दी इत्थै मंच पर, फ्ही ते अस एमएलए बनने। फ्ही ते एह् आखा दे, फ्ही पुच्छा दे मीडिया आह्ले, महाराज, बलदेव होर छोड़ो परे, कुसै होर उत्थै बी, ओह् बी निं। लेकिन लोक दिक्खी बैठे दे, चाहे ओह् बलदेव होरें वोट लेआ होग, चाहे नड्डा साहब ने वोट लेआ होग, वोट ओह् बीजेपी गेदा। अगर रियासी कॉन्स्टिट्यूंसी दे बिच अज्ज बी पराने कम्म चला दे, नमें कम्म नेईं होए, गलती बीजेपी दी बी ऐ ते लीडर दी बी ऐ। और बड़ी बदकिस्मती, उं'दा लीडर ते वैसे ही बड़ियां फड़ियां मारदा। हून अज्ज आखियो में केई थाह्रै, महाराज, चिंता निं करो, तुस परवाह निं करो। इस आस्तै हून जेह्ड़ी अगली मीटिंग होग साढ़ी पौनी होनी ऐ, ओह्दे बाद अस प्रोटेस्ट दी डेट फिक्स करी लैगे दोनें थाह्रै। ओह्दे बिच तुसेंगी तकलीफ देगे, जि'यां इं'दी मन ऐ, कोई अपने कन्नै तुसें 5-5, 10-10 आदमी आह्नने। जेह्ड़े नेईं आए दे उ'नेंगी बी सनेहा देई ओड़ो। में दिक्खा दा, मिगी केइयें दे बापस फोन आए, जेह्ड़े कोई बमार दा एरिया दूर हा, नेईं पुज्जी सके, जां कुछ इक दो पंचायतें कोई प्रॉब्लम आई, नेईं आई सके, ओह् बी तुसें सनेहा लाई लैओ। और जेह्ड़ा प्रोटेस्ट होग, अस उस बेल्लै पौनी बिच शामल करी लैगे। त्र'ऊं ब्लाकें दा प्रोटेस्ट होग इत्थै रियासी बिच, चाहे अस कोविड गी बी दिक्खी लैगे कि उसलै सिचुएशन ऐ, सारी चीजां दिक्खियै। ओह्दे बाद जेह्ड़ा कटरे च होग, ओह् बी त्र'ऊं पंचायतें, त्रै त्रै पंचायतें च अस बंडगे। पंज पंचायतां न, पंजें दियां छे करगे, इक बारी कुसै गी दोह्री ध्यान देगे। और जेह्ड़ी मीटिंग होंदी ऐ मंथन, अगर तुसें दिक्खना, अस ओह्दियां गल्लां करने आं कि अस मकाबला, केईं बारी केईं आदमी बिच बोला दे, अस ओह्दे कन्नै मकाबला नेईं करी सकदे, परानी गल्ल ऐ। असें उत्थै दिक्खना बी चाहिदा कि उं'दा वर्कर कम्म की करदा। उं'दा वर्कर घरै दा खाई आंदा, घरै दा खाई आंदा, घर जाइयै खंदा। और उं'दा वर्कर दा कम्म करने दा स्टाइल होंदा, छुन्नी हत्थ लाई ओड़ना, छड़ा झूठ बोली बोलियै, हालांकि कीता कक्ख निं। तुस जाकर तुसें कुसै ने आखना पानी, बिजली, सड़क, इन्नियां गल्लां करनियां, उ'नेंगी कुसै ने पुच्छना। लेकिन उं'दे वर्करें दे बिच एह् काबलियत, और आपूं बिच्चों जिन्नी मर्जी दूरी हो, इक इक पंचायत दे बिच उं'दे दो दो सरपंच न, इक इक बीडीसी दे बिच, अस सोची नेईं सकदे कि एह् बीडीसी दे मैंबर इलैक्शनां जित्ती सकदे बीजेपी दे। लेकिन बीजेपी दा कैडर जेह्ड़ा हा, ओह् कोई निं, ओह् कंपेन बड़ी जबरदस्त करदा हा। अगर जिस दिन तुस अपने आप गी कंपेन, अज्ज तुसें पैंच दी इलैक्शन लड़नी हो, आपूं सरपंच दी इलैक्शन लड़नी हो, चाहे जित्तो जां हारो, जेह्ड़ी थुआढ़ी कंपेन होंदी, उसलै मास्टर कंपेन होंदी। ते जिसलै साढ़ी संदूकड़ी बेल्लै आंदी, आखदे, "पर नेईं, थोह्ड़े हारे लोकें गी कसर रेही गेई।" इस चीज गी तुसें अपने आप गी वाश आउट करना, अपने आप गी चेंज करना। और एह् मत समझो कि असेंगी पता नहीं होंदा। में हून इत्थां जाना, शामीं मिगी पता लग्गना, थुआढ़े चा केइयें टैलीफोन करना, "महाराज, फलाने दी सोच एह् नेईं, फलाने दी नीयत एह् नेईं, फलाने दी एह् ऐ।" असें सोच बी बदलनी, नीयत बी बदलनी, इस आस्तै बदलनी कि रियासी कॉन्स्टिट्यूंसी दे बिच डेवलपमेंट करो। एह् कोई एहसान नहीं कुसै होर पार्टी दे। अज्ज साढ़ा जेह्ड़ा गरीब तबका ऐ, मरोआ दा बचारा, अज्ज चाहे आईएमआई आह्ला मरोआ दा, बेरोजगार मरोआ दा, नौकरियां साढ़ियां गेइयां उठी, मंग्हाई साढ़े कोल होई। जिस दिन असें इत्थें जेह्ड़ी एह् रियासत दे बिच सरकार भेजी, ख्वाब लैन कोई नहीं बनाई सकदे। हून अज्ज इन्ना आखना शुरू करना, इत्थें रातीं शामीं मीडिया सुनना ना, "चिंता नहीं करो, अस 55 सीटां कड्ढनियां, पिछले बारी 50 पर कड्ढियां, हून 55 पर आई जाना।" लेकिन इं'दे कोला ओह् निकली नहीं सकदियां, लोक बड़े दुखी न। अज्ज रियासत जम्मू कश्मीर गी जुट्टी बनने करी कश्मीर गी ना, अज्ज जिसलै कोई गल्ल करो, दिक्खो महाराज, कश्मीरियें दे टकरा दे न। ओह् भाई कश्मीरियें टक्करा दे, जम्मू आह्लें केह् कसूर ऐ? और जम्मू कश्मीर ने अगर कोई सिक्खना, जम्मू दे लोकें, लेह जाइयै दिक्खो किन्ना टूरिस्ट इसलै पूरा पैक होए दा। अज्ज बिजनेस दिक्खो टूर उत्थै जाइयै, ओह् तड़ी कन्नै कोई चीज लैंदे न। लेकिन जम्मू दे बिच साढ़े डिवाइड होए दे अस लोक जम्मू दे रीजन। में केई बारी तुसें गल्लां सनागा, में मिनिस्ट्री कीती दी ऐ। श्रीनगर दे बिच पॉलिटिकल पार्टी दा लीडर कभी कोई इक दूए दे खिलाफ नहीं बोलदा। गुलमर्ग आह्ला पैहलगाम दी गल्ल करदा, पैहलगाम दी गुलमर्ग दी। में एग्जांपल देगा तुसें। जम्मू आह्ला रियासी दी मुखालफत करदा, रियासी आह्ला जम्मू दी मुखालफत करदा। फ्ही आखदे डेवलपमेंट होनी, कि'यां डेवलपमेंट होनी? असें अपनी सोच गी बदलना पौग। हून जि'यां वोट इ'नें इलैक्शन ले, जिस बेल्लै 20-22 एमएलए चुनोए हे, 25 एमएलए, इ'नें उसलै केह् आखेआ, "महाराज, हून रियासी बिच, रियासत जम्मू कश्मीर च, जम्मू रीजन च असें डेवलपमेंट करनी।" इक दिन में पुच्छेआ, "महां, भ्रावा, साढ़े बेल्ले दे 70 सालें दे चार पुल बने दे न, पंजमा बनागे, नेईं बनागे?" "ऐ महाराज, तुस चिंता निं करो, जाइयै दिक्खो, पंजमा टुट्टा दा।" और इं'दे अमित शाह ने उसलै आपूं आखेआ कैटेगरी परेड दे बिच कि एह् आदमी, एह् एमएलए साढ़े फेल होई चुके दे। अज्ज बी उस गल्ल गी मन्ना दे न। लेकिन सैंटर दे सिरे पर जिसलै इलैक्शन लड़नी, इ'नें आखना, "महाराज, 370, 35 ए, फलाना कल," झूठ बोलियै लग्गे हे, "महाराज, दो झंडे।" ओह् भाई, अस मन्नने आं थुआढ़ी, इक मैमोरेंडम हा, थुआढ़ा एजेंडा हा, तुसें अचीव कीता, कि'यां कीता, कि'यां नेईं कीता। लेकिन रियासत जम्मू कश्मीर दे बिच जम्मू दे बेरोजगार गी नौकरी निं थ्होग, केह् करग? जम्मू दा छोटा दुकानदार इसलै कर्जे थल्लै आई दा कोविड दी बजह कन्नै, केह् करग? अज्ज हर तबका, चाहे ओह् कोई बी कम्म करदा ऐ कारोबारी, सवाए गौरमेंट मुलाजिम दे, चाहे ओह् वकील ऐ, पत्रकार ऐ, रुट्टी बेचने आह्ला, सब्जी बेचने आह्ला, रेह्ड़ी आह्ला, सारा इसलै परेशान ऐ। और साढ़े केई बारी असें सवाल पुछदे, अस आखचै, "भ्रावा, अस जिन्ना मर्जी चलागे, ओह् सुनियै राजी निं, हिटलर राज ऐ।" लास्ट में जाके हिटलर राज कुसी आखदे? हिटलर ने इक बारी आखेआ कि अगर देश दे बिच, दुनिया बिच राज करना होऐ, दो तरीके, कताब च पढ़ो तुस। उ'नें आखेआ, "कि'यां?" उ'नें आखेआ, "इक तरीका ऐ कि अगर लोक खुश होन, लोकें बिच जाओ, गप्प शप्प लाओ, जि'यां साढ़े बेल्लै खुश हे लोक। गिरधारी लाल डोगरा होर एमपी बनदे, कि'यां बनदे? पंडित मंगत राम होर कि'यां बनदे?" उ'नें कुसै दे ग्रां चली जाना, "मंझ लेई दी तूं?" "हां।" "दुद्ध किन्ना देआ दी?" "10 किलो।" "एह्दा किन्ने सूए?" "पैह्ले सूए, दूए सूए।" "एह्दा नांऽ केह् रक्खे दा?" "एह्दा नांऽ रक्खे दा महाराज गोदावरी।" "दूए दा केह् नांऽ रक्खे दा?" "फैडू दा, एह् फलाना।" फिर दूआ बारी एह्दा गला मिलने गी जा, नुहाड़ा कम्म बी चलो करदे हे, जां कीता जां नेईं कीता, उसी पुच्छेआ, "ओह्दा गोदावरी दा केह् हाल ऐ?" ओह्दे भैन पुच्छी ओड़ना, "दिक्खो किन्ना स्याना लीडर ऐ, गोदावरी चेता रक्खे दा।" ओह् उस तरीके कन्नै इलैक्शन लड़ी ओड़दा जेह्ड़ा हिटलर दा फार्मूला ऐ कि लोक खुश होन ते तुस सीट कड्ढी सकदे। अगर लोक नराज होन, फ्ही उ'नें आखेआ, "ओह् कि'यां करने?" असें ओह्दा तरीका दस्सना तुसें, जि'यां अज्ज होआ दा। असें ओह् कि'यां? उ'न्नै इक मुर्गा लेआ, इक अपनी जेह्ड़ी प्रेसिडेंट हा ते उत्थै पार्लियामेंट समझी लैओ, जेह्ड़ी बी नुहाड़ा सैशन लगदा, उत्थै मुर्गा लेइयै पुट्ठा टंगी ओड़ेआ। सारे पार्लियामेंट दे, "भाई, एह् केह् करना?" उ'न्नै इक इक फंघ कट्टना ते सुट्टना थल्लै। दूआ फंघ कट्टना, मुर्गा खा खा लहू लुहान होई गेआ। अहें, "भाई, केह् करा?" सारे आखन, "भाई, किसी करा?" उ'न्नै आखेआ, "दिखदे चलो, लोकें राज केह् करना।" उ'न्नै सारे खंभ लोआए, लहू लुहान होई गेआ मुर्गा। मुर्गा छुड़ेआ थल्लै ते खीसा कड्ढे दाने मक्कें दे। इक दाना सुट्टेआ, मुर्गा लहू लुहान बेसुर्त पेदा, दाना दिक्खेआ, चुक्कियै खान लगी पेआ। उ'न्नै अग्गें सुट्टना, खान लगी पेआ। अज्ज इ'यां गै कुसै गी 200 रपेआ किसान दे नांऽ पर देई ओड़ना, उसी नुहाड़े अकाउंट च पाई ओड़ना, 500 पाई ओड़ना, ते हैल ते बजरी मैंह्गी करी ओड़नी, जा भैन जी, एह् चली सकदा, ओह्दी मैंह्गी करी ओड़नी, उसी उस पासै मार करी। ते जेह्ड़ा आम दुकानदार ऐ, उसी तेल मैंह्गा कीता, शामीं जाओ हट्टिया, कल तेरे कोल आटा 30 रपेऽ किलो लेई, अज्ज बद्धी गेई, असें तेले दा भाऽ दिक्खा कुत्थै पुज्जी। अज्ज लोकें गी आपूं उस पासै लेई गे। इस आस्तै में तुसें आखेआ, सारियां गल्लां तुसें लोकें बिच करने दी जरूरत ऐ। लोक सुनना चांह्दे न। अस साढ़ियां मावां चुनियां चांह्दियां जित्थै मंगाई होई दी उं'दी रसोई दे अंदर। सिर्फ साढ़े च अस गंढ ब'न्नी रक्खने, अस आखने, "महाराज, जून होर आए दे, लेकिन मिगी ताना मारियै गे।" दूए ने आखना, "महाराज, मेरे कन्नै नमस्ते निं कीती।" इस कन्नै निं होना कम्म चलदा। और में अज्ज तुसें सनाई देगा कि जेह्ड़ा असें मन बनाए दा इस बारी, हर पंचायत च जाना, हर ब्लाक च जाना, रियासी असैंबली दा में अज्ज जिम्मेवारी, बाकी दा निं में केह् आखदा, केह् होना, केह् नेईं होना, एह् असें पार्टी गी आखना। शुक्रिया, जै हिंद, जै भारत। में मुबारक देगा, नेहा गी आई अज्ज बुलाए दा बी हा, साढ़ी पैह्ली लड़की ऐ जेह्ड़ी हिंदुस्तान दी कांग्रेस पार्टी दे विच महिला विंग दी स्पोक्समैन बनी ऐ, साढ़ी गुरमिशन, उं'दे पिता जी। तो कांग्रेस का कार्यक्रम, जुगल किशोर शर्मा जी जो पूर्व मंत्री हैं वो बोल रहे थे, उन्होंने काफ़ी लंबी स्पीच की है और भाजपा के खिलाफ भी काफ़ी कुछ बोला है और ये जो प्रोग्राम है अब ख़त्म हो गया है। तो चलिए, फिलहाल इस वीडियो को यहीं पे ख़त्म कर रहे हैं। धन्यवाद।